जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के खबर मा। राज्यसभा बर सुगबुगाहट तेज, चुनाव अधिकारी के नियुक्ति के संग ही दावेदार फेर सक्रिय। राज्यसभा सांसद चुनाव बर कांग्रेस मजबूत। केंद्रीय मंत्री के दौरा ले गरमाइस राजनीति, सीएम बघेल बोलिस, कुछ देवत त नहीं हो, सिर्फ देखे ला आवत हो, ओमन सिर्फ राजनीतिक जमीन तलाशत हे। भाजपा के चुनावी प्लान तैयार, सांसद अउ विधायक खोजही अपन क्षेत्र के कमजोर बूथ, भाजयुमो तैयार करही डिजिटल आर्मी। गुड फ्राइडे म पीएम मोदी ह ईसा मसीह के बलिदान ला करिस याद, सेवा अउ भाईचारा के ओकर आदर्श ला बताइस मार्गदर्शक। देश म आज कोरोना के 1000 ले कम आइस मामला, छह लोगन के होइस मौत, लेकिन एक्टिव केस बढ़िस। डिब्रूगढ़ ले दिल्ली आवत रहिस इंडिगो के फ्लाइट म मोबाइल फोन म लगिस आग, विमान म मचिस हड़कंप। ग्रैमी विजेता रिकी केज ले मिलिस पीएम मोदी, संगीत के प्रति ओकर जुनून अउ उत्साह के सराहना करिस। रूस के युद्धपोत काला सागर म डूबिस, यूक्रेन ह कहिस हमार सेना ह मिसाइल ले करिस हमला। कर्नाटक के मंत्री ईश्वरप्पा आज दिही इस्तीफा, कांग्रेस बोलिस अतेक काफी नहीं, करप्शन के केस दर्ज होए के संग हो गिरफ्तारी। पाकिस्तान म नवा सरकार के आय म घलो नहीं थमत हे महंगाई, महंगा होइस पेट्रोल डीजल, दूसर प्रोडक्ट के दाम घलोक बढ़िस। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।